एक शहर म एक नल नाम के राजा रहय। राजा के एक 3 साल के बेटा, जेकर नाम ढोला रहय। पहिली जमाना म नान नान म शादी हो जावय भइया, जेला बाल विवाह कहे जाथे। त राजा भी ह अपन 3 साल के बेटा ढोला के बिहाव भी कर देहे रहिस। राजा अपन बेटा के बिहाव राजा पिंगल के बेटी मारू सो करे रहिस। अब धीरे-धीरे समय के धारा बहत रहय भइया। जब ढोला ह 18 साल के होइस, त राजा नल ह, याने ढोला के पिता ह, ढोला के शादी अंते कर दिहिस। अउ एती जेन राजकुमारी मारू सो बचपन म शादी होय रहय, ओह गौना के इंतजार करत रहिस। राजकुमारी मारू के पिता राजा नल सो संदेश भेजवाइस कि अब मोर बेटी ला गौना करा के ले जावा। लेकिन एती जेन ह संदेश देहे आवय, ढोला के पत्नी ओला मरवा डारत रहिस। बड़ा परेशानी होगे अउ ढोला ला अपन बचपन के शादी के याद नइ रहय, ओह अपन शादी ला भुला गए रहय गा। अब 3 साल के उमर म कहाँ शादी के सुरता। फेर राजकुमारी मारू ह एक बार एक सुआ ला संदेश दे के भेजिस, अउ राजकुमारी ह सुआ ला कथे के तैं कइसे संदेश तैं देबे, तैं उड़ात उड़ात ढोला के देश जाबे अउ ओकर घर के पेड़ म बइठ के सुग्घर संदेश ला मल्हार राग म सुनाबे, त राजकुमार ढोला ह जान डारही अउ ओकर सुरता हर आ जाही। फेर सुआ ह उड़ात उड़ात महल के तीर जाके भइया सुग्घर मल्हार राग म गाना गाए लगिस। कहत हे, काहे तैं छोड़े राजकुमारी ला, काहे तैं छोड़े राजकुमारी ला, कतका सुग्घर राजकुमारी ला, कतका सुग्घर राजकुमारी ला, कतका सुग्घर चेहरा हावय, कतका सुग्घर होंठ, कतका सुग्घर चेहरा हावय, कतका सुग्घर होंठ, कतका सुग्घर रेंगना ओकर, कतका सुग्घर गोठ, कतका सुग्घर रेंगना ओकर, कतका सुग्घर गोठ। नानपन के बिहाव होए, सुरता तैं भुलाए। तोर सुरता मा राजकुमारी खाना पीना भुलाए। तोर सुरता मा राजकुमारी खाना पीना भुलाए। अब ना सुआ के सुग्घर गीत ला सुन के ढोला के सुरता आगे। ओहो, मोर तो बिहाव हो गए हे भइया, अउ मैं भूल म आने बिहाव कर डारे हंव। फेर ढोला ह अपन पहिली पत्नी ला लाय बर सोचिस, त ओकर दूसर पत्नी रेवा परेवा मना करे लागिस। काहे कि ओमन जानत हे, पहिली संदेश जेन लेके आत रहिसे, तही मन ओका मरवा देत रहिसे, ताकि ढोला का ओ चीज के सुरता मत आवय, अउ सुरता आही त मोर सउत आ जाही, अइसे कहिके रेवा परेवा ला डर रहिस। त रेवा परेवा एकरे सेती अपन पति ढोला के अंगूठा ला धर के सुतत रहिस कि ओह जाय मत पावय। अउ एक दिन आधा रात के ढोला ह चुपचाप ऊँट म चढ़ के, अच्छा जेन भागय तेने ऊँट म चढ़ के मारू ल लेहे चल दिहिस गा। अउ रेवा परेवा के नींद खुल गे। अउ तंत्र मंत्र, जादूगरनी रहिस ओह रेवा परेवा ह, तंत्र मंत्र के बल म जान डरिस के ढोला ह मारू ल लेहे चल देहे हे। अउ देखिस का अपन जादूगर के बल म के ढोला ह नंदिया के पार करत हे। त एमन दुनों बहिनी रेवा अउ परेवा पहुंच गे नंदिया के पार, अउ ऊंट के पूछी ल धर के लटक गे। त त एती ढोला कस के ओकर पूछी ला काट दिस। त दुनों रेवा परेवा, दुनों बहिनी नंदिया म बहात बहात गए। ओकर बाद तहाँ ले एती बर मारू के घर तक के ढोला ह पहुँच गे। अउ मारू ह जब देखिस अपन पति ला, बहुत खुश हो गे, बहुत ज़्यादा खुश। ओकर माता पिता भी बहुत खुश हो गे। फेर ढोला अउ मारू दुनों बढ़िया आनंद के साथ रहे लागिस। अपन ससुरार म ढोला ह रहे लागिस ना, अउ उहें ला सुख के दिन गुजारे लागिस। अब अब्बड़ दिन हो गे, त ढोला ला अपन देश के सुरता आए लागिस। त फिर सास ससुर बेटी दमांद के बिदा कर दिस भैया। अब एती अपन घर आत रहय कोन ह? ढोला ह, राजकुमारी ला धर के। त रस्ता म ओला सांप ह चाब दिहिस, ओह मर गे राजकुमारी ह। अब ढोला ह रोए लागिस, "ओहो, ये का होगे भगवान," कहिस, "एक तो का करम करके अइसना सजा तैं देत हस," कहिस, "का करम करे हंव त अइसना सजा तैं देत हस। एक तो बहुत दिन म एका लेवा के लात हंव, अब ए हाल होगे।" अउ राजकुमारी के लाश परे रहय, अउ ओती ढोला ह माथा पटक पटक के रोवत रहय। ओती ले शंकर पार्वती आत रहे भैया। पार्वती शंकर भगवान ला कथे, "स्वामी, ओती तो देखा, भारी विपत्ति परे हे, राजकुमारी खतम हो गए हे, अउ राजकुमार ढोला ह माथा पटक पटक के रोवत हे, ओला जिया देवा प्रभु।" ओहो, भारी परेशानी। फिर शंकर भगवान ह राजकुमारी ला जीवन दान दे दिहिस। फिर उमन अपन घर आवत रहय कि रस्ता म उमरा सुमरा मन राजकुमार अउ राजकुमारी ला घेर लिहिन। उमन राजकुमारी ला हासिल करना चाहत रहिस। अउ फिर भगवान के कृपा हे भैया, ढोला ह उंकर ले बच गे। तहाँ ले राजकुमार ढोला, ओकर पत्नी मारू, अपन दुनों झिन अपन घर आगे। अउ ओकर पहिली के पत्नी घलऊ, सब बढ़िया सुख से राजपाट करे लागिन भैया। त इतिहास म ढोला मारू के प्रेम कहानी प्रसिद्ध हे। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।